जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कइसो आप मन? उम्मीद करथो कि आप सब्बो झन मस्त हो। अउ आज मैं आप मन ला ले चलथो माता टेंगनाही मंदिर, जे ह गरियाबंद जिला से लगभग 35 किलोमीटर दूर में पड़थे। माता टेंगनाही में संगवारी हो, टेंगना मछली चढ़ाए जाथे, ओकर जानकारी आप मन ला इहाँ के पुजारी जी से दूहूँ। त वीडियो में बने रहो संगवारी हो, कंटिन्यू। अब चलथन सीधा टेंगनाही माता मंदिर। संगवारी हो, मैं अभी पहुंच गए हूँ टेंगनाही माता मंदिर। आप मन देख सकत हो, एदे टेंगनाही मंदिर, जेमे हमन अभी गाड़ी में जाबो आगे। आप मन ह वीडियो में बने रहो। अउ बाइक से संगवारी हो, हमन थोड़ा दूर चढ़े हन, मतलब एक चढ़ौल में जहाँ तक बाइक आइस उतना दूर, अउ बाइक ला पार्किंग करे हन। ओकर बाद ए ह माता टेंगनाही मंदिर के ग्राउंड है, आप मन देख सकत हो। अउ मेन द्वारो हरे, जेकर से हमन अभी चढ़बो। त आप मन ला पहिली ये साइड के भवन बने हे, ओमन के जानकारी दे देथों। ए संगवारी हो, भवन ह नवरात्रि के समय ज्योति कलश, ज्योति जोत जलथे, ओकर ज्योति कक्ष हरे, जेमे आप मन ला पास से जाके दिखाथों। तो भवन वगैरह भी बने हे। अउ ये जगह संगवारी हो, बहुत, मतलब बहुत कम आदमी मन ला पता है, ओकर वजह से जानकारी देथों आप मन ला। टेंगनाही माता मंदिर, जे ह गरियाबंद से लगभग 35 किलोमीटर दूर कक्ष है संगवारी हो, ज्योति कलश कक्ष। वो अभी तो लोगन मन के आना जाना नहीं होए, काबर कि नवरात्रि के समय जोत जलथे ना इहाँ, तभे बस आदमी मन ह बहुत, मतलब थोड़ा अधिक मात्रा में आथे, अउ सिर्फ दो चार आदमी ही आथे अचानक अचानक, काबर कि ये जगह अभी प्रचलित नहीं है। तो चलो चलथन संगवारी हो, ऊपर में ले चलथों, जिहाँ माता विराजे हे पहाड़ के ऊपर में। तो यही से प्रारंभ होथे माँ टेंगनाही माता मंदिर। अब मैं संगवारी हो मंदिर जात हों, जेमे सीढ़ी बना हे, आप मन ह देखव वीडियो ला। थोड़ा दूर सीढ़ी चढ़े के बाद महादेव के शिवलिंग स्थापना करे गे हे। महादेव के मंदिर के बाद संगवारी हो बजरंग बली के मंदिर बने हे। अउ पहाड़ मन ला आप मन देख सकथो, बहुत बड़े-बड़े पहाड़ हे। मंदिर के पुजारी ले इहाँ के जानकारी पूछे के बाद मंदिर के रहस्य ला बताइस, जेमे उड़ीसा में आल्हा उदल के समय कोलबिल नाम के राक्षस ह राजा के गढ़ ला भारी उत्पात मचाए अउ राक्षस ला भगाए बर राजा मन ह छुरा तक आइस अउ ये पहाड़ी म माता के स्थापना करिस। राजा आल्हा उदल मन माता ला वचन दिस कि सब तोला दो सींग के बकरा देथे, मैं तोला तीन सींग के बकरा दूहूँ। अउ माता ह राजा आल्हा उदल मन के काम ला कर दिस। त राजा ह टेंगना मछली के बलि दिस, काबर कि टेंगना मछली में तीन कांटा होथे, त तीन सींग मान के माता ला टेंगना मछली के राजा मन ह बलि दिस। तब ले माता के नाम ह टेंगनाही के नाम से प्रचलित हो गे। अउ इहाँ लोगन मन ह अपन शक्ति के अनुसार सोना चांदी के टेंगना मछली चढ़ाथे। त बने रहो संगवारी हो वीडियो में कंटिन्यू। ऊपर में थोड़ा से अउ दूर बचे हे टेंगनाही माता मंदिर, आ ही जथन। अउ पूरा पहाड़ में चढ़त ले संगवारी हो, आप मन देख सकत हो गर्मी बहुत हे अभी, अउ बदली छाहे अउ सीधा एदे धूप भी पड़त हे, थोड़ा बदली थोड़ा घाम। अउ टेंगनाही माता के मंदिर जस्ट पहुँचने वाला हन, ओकर से पहले आप मन देख सकत हो ये बहुत बड़ चट्टान हरे, जेहा एकर सपोर्टिंग भी नहीं है ठीक से, अउ कैसे खड़े हे तेला आप मन देख सकत हो, बहुत बड़ हे संगवारी हो। अब एती दृश्य दिखात हो आप मन ला पास में जाके, प्रकृति के दृश्य। अउ पहाड़ में हमन जस्ट चढ़ चुके हन संगवारी हो। अउ आप मन देख सकत हो नीचे के नज़ारा ला, काफ़ी जबरदस्त हे। अउ दूर से मतलब मोबाइल के कैमरा में उतना खास नहीं दिखे संगवारी हो। आप मन आहू जरूर से आ जहू, मस्त जगह हे। जेमे यहाँ तो कोई नहीं रहा है, मतलब उतना ज़्यादा व्यक्ति मन नहीं आए, दो चार ही लोगन आप मन ला देखे बर मिलही लोगन मन ह। नवरात्रि बस में थोड़ा से भीड़ रथे संगवारी हो, तहान ए जगह ह मतलब उतना ज़्यादा प्रचलित नहीं, ओकर वजह से श्रद्धालु मन ज़्यादा नहीं आ पाए। अउ ये चट्टान दिखत संगवारी हो, ये ओकरो कुछ सपोर्टर नहीं है। केदे साइड से दिखाओ, मतलब जेन साइड से दिखात बनत हे, वो साइड से आप मन ला दिखात हो। ये नीचे ऐसी खड़े बसे चट्टान में, अउ कैमरा में उतना ज़्यादा समझ नहीं आए, बट प्राकृतिक दृश्य ला आप मन अनुभव करो, काफ़ी जबरदस्त है। तो अब मैं आप मन ला फाइनली ले चलत हो माता टेंगनाही के दर्शन करवाए बर। तो चलो संगवारी हो, बने रहो कंटिन्यू वीडियो में। अउ गर्मी बहुत ज़्यादा है संगवारी हो, थोड़ा से आहन त ठंड लगत रहिसे, ओकर वजह से स्वेटर पकड़ के आए रहे हो। अउ चलो चलथन अब सीधा मंदिर। त संगवारी हो, मैं आ गए हूँ फाइनली टेंगनाही माता के मंदिर जस्ट नज़दीक में। अउ ये हरे माता, ये आप मन देख सकत हो माता टेंगनाही। मंदिर के जस्ट लेफ्ट साइड में संगवारी हो त्रिशूल वगैरह देखे बर मिलही आप मन ला। अउ यहाँ के देवी देवता अउ पूरा पहाड़े पहाड़ है, बहुत ज़्यादा एदे पर्वत है, मतलब पत्थर चट्टान है बड़े बड़े। विनोद, यहाँ दृश्य कैसे लागिस भाई? हाय हाय, सही होता है ना? अउ अब संगवारी हो, आप मन ला मैं ले चलत हो यहाँ के बांध में, माता टेंगनाही के मंदिर के जस्ट साइड में है डैम, मतलब बांध है, जिहाँ आप मन ला मैं ले चलत हो। अउ रास्ता संगवारी हो थोड़ा से अटपटा है, उबड़ खाबड़। अउ ये चट्टान है जेमे हमन ला चढ़े बर पड़ही। एमन तो ढूलही त परान नी बाँचही रे, देख तो। और दृश्य आप मन देख सकत हो संगवारी हो, काफी जबरदस्त दिखत हे। अरे गुफा है का जी, कैसे कैसे रखा है, कुछ समझ नहीं आया ना। अभी संगवारी हो हमन आ गे हन पहाड़ के ऊपर चट्टान में। आप मन देख सकत हो कितना जबरदस्त दृश्य है। त संगवारी हो फाइनली हमन आ चुके हैं अभी डैम में। जंगल के नज़ारा संगवारी हो, ये पहाड़ पर्वत के बहुत ही जबरदस्त लगत हे। सामने पहाड़ है बड़े जान, अउ ये झील हरे जे ह काफी जबरदस्त है। त संगवारी हो, फर्स्ट टाइम मैं आए हो माता टेंगनाही मंदिर, अउ जबरदस्त लागिस संगवारी हो यहाँ के व्यू। अउ रील्स वगैरह अउ मूवी, मतलब सॉन्ग शूट करे बर, छत्तीसगढ़ी सॉन्ग शूट करे बर ये जगह काफ़ी जबरदस्त है संगवारी हो। लेकिन कैमरा में कुछ समझ नहीं आत, सही बतात हो मैं, काबर की बदरी है ओकर वजह से। आज के ब्लॉग वीडियो संगवारी हो बस यही एंड करथन, मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। बट ओकर से पहली संगवारी हो मोर वीडियो के माध्यम से आप मन ला थोड़ा से भी जानकारी मिलिस होही तो प्लीज वीडियो ला एक लाइक करके चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दो, ताकि फिर से एक नए वीडियो आप मन तक पहुंचा पाऊँ। तो धन्यवाद संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए राधे राधे, बाय बाय।